राम राम बेटा, राम राम है। आ पो की चौथ है, आ बेटां खातर राखीजे, बूढ़ी राखो, जवान राखो, विधवा राखो, सुहागण राखो, कोई राखो। तो आ सुहाग की चौथ तो है कोनी, आ तो बेटां खातर राखीजे। तो बेटां ने अच्छी तरियां सुख शांति मिले, बांने धन दौलत मिले, अच्छी बांगी कमाई में बाधो है, अच्छी बांगी काया निरोग राखे, अर बांगी ईड़ा पीड़ा टले। तो ई खातर, बेटां खातर आ राखीजे। दो माँ बेटो हा तो वे आपका न्यारा ही रेंता। न्यारा ही रेंता तो वे करता के काम, वो बेटो ल्यांतो लकड़ी काट के और बां कने कीं उजगार कोनी हो। माँ है जकी बीमूं दो लकड़ी चोर के पासे मेल देंती। अर बई लकड़ियां ने बेच के आपो गुड़ मीठो आटो कुटो ल्या के बे रोटी बणा के खा लेंता माँ बेटो। बा चौथ आंती तने कीं 10 लकड़ी भेळी जांती। अर बा माँ तो बिंगो ल्या के गुड़ घी अर पिंडियां बणा लेंती। तो पिंडियां बणा लेंती, बा चौथ माता को बरत राखती, तो बा ज्यूं बांटती ज्यूं ही बे बेटे ने दे देंती, एक गौ माता ने दे देंती, अर एक अड़ोस पड़ोस में दे देंती, एक आप खा लेंती। तो इयां करके पांच पिंडियां एड़े लगा देंती बा। तो एक दिन कोई पड़ोसण के घरे गयो, पड़ोसण के घरे गयो तो बा बरत राखे दो ही, आ राखे बापड़ी 12 चौथ, बा राखे काती आली माह आली, दो ही चौथ राखे, बा तो दो ही पिंडियां बणावे, दो ही बणावे ने कहा, थे ही पिंडियां बणाओ? के मेरी माँ ही सदा ही पिंडियां बणावे। के सदा ही भाई तेरी माँ को तो के है, तेरी माँ तो के तेरूं चोरी करे, तू इसा औखा लक्कड़ बाढ़ के ल्यावे, तेरी माँ है जकी दो लकड़ी राख ले चोरियां। बे लकोए राखे, लकोए राखे, चौथ आवे इतने बा भेळी कर ले, अर बे बेच के तेरूं चोरियां, अर गुड़ र घी ल्या के पिंडियां पांच बणा ले। बिन के जोरा भाई लकड़ी तो तू काटे इसी औखी के। अर एक तने तो पिंडियो तो एक ही मिले, अर पांच बणावे, एक आप खावे, एक तन्ने देवे दो, एक गऊ ने देवे तीन, एक कोई कन्या होवे बाने दे दे। तो बा इयां करके पांच पिंडियां बणा के, अर बा तो आपकी तेरे कमाई एडे लगा दे। वो तो आयो, आयो जद आपके अन भरियो भरायो आगे, हरखा में आगे, के माँ, कहा, का तो तेरी चौथ ने छोड़ दे, का छोड़ दे मन्ने, एक ने छोड़ दे, मैं तो रोज को पूरो कोनी आऊं, मैं इसा औखा लक्कड़ ल्याऊं बाढ़ के, अर पड़ोसण तो बापड़ी दो ही पिंडियां बणावे के, अर साल में दो ही बरियां बणावे, तू जको महीना आले दिन बणा लिया पांच पिंडियां के। अर मैं तो पूरो कोनी आऊं, के चोरियां राख राख के मेरा लकड़ा अर इसा औखा ल्याऊं, और के तू के बेच दे अर गुड़ का पिंडियां बणा लिया के। के बेटा, मैं तेरी खातर ही करूं, आपां दो ही माँ बेटो हां, तेरी खातर करूं भी मेरे बेटे ने सुख शांति मिले। के मिलेड़ी है के मिले सुख शांति, के मिलगी के तने? ल्या के तो लकड़ काट के ही पेट भरूं मैं तो मेरो के। तो कहे, भाई बेटा, मैं तने काढ़ी तो कोनी चाहूं, पण चौथ ने तो मैं छोड़ूं कोनी। अर इयां जे मेरे पर नो करके जाए पड़ोसण कहे तो बेटा जा भले ने। अब इतना दिन दो आ, मैं एक ही सही। मेरी चौथ माता ने कोनी छोड़ूं। तो इंगे मां ई मिंगसर पो वाली चौथ ने नी, जकी चाहे विधवा करो, चाहे सुहागण करो, बेटां की खातर कोई लुगाई कर सके। बा तो चौथ है सुहाग की, तो बे तो सुहागण सुहागण करे, इंगे मां हरेक लुगाई कर सके। आ पो की चौथ है, आ बेटां खातर होवे। तो इयां करके वो तो चाल पड़्यो, चाल पड़्यो न कहे, बेटा, एक बात तो मेरी सुण जा, जा तो भले ही ने। तो कहे, के बात है तेरी? अजी बात और रहेगी। के बेटा, तेरी खातर मैं चौथ माता का व्रत करया हूँ, तेरे में ओड़ी पड़े नी, जद तू मेरी चौथ माता ने याद कर ले, 5 मिनट आंख मीच के हाथ जोड़े खड़े जाई, चौथ माता मेरी खातर मेरी माँ व्रत करे है तो आ ओड़ी मेरी काढ़। तेरी ओड़ी चौथ माता काढ़ेगी बेटा, फिर तने ठा पड़ जी मेरी माँ मेरी खातर करे है कि यही करे। तो चंगा, वो हरखा में आगे उठ गयो, उठ गयो तो आगे जावे तो आपके खून की नदी बगे टप्पे खटकर। भाई माँ कहो जकी बात ही होगी, पुठो तो अब कोन जाऊं, पण देखी जा पुठो मुड़ गए, आंख मीच के हाथ जोड़े खड़े गयो। ए चौथ माता ने याद करी, हे चौथ माता, मेरी खातर मेरी माँ व्रत करे है, तो आ ओड़ी मेरी काढ़, मने रस्तो दे, आगे मने टपा। तो बा खून की नदी तो सूख गई, सुनो राह लाध गयो बिने, अर चाल पड़्यो, ले भाई, कर्यो तो है माँ कीं मेरी खातरी। इतनी मन में थोड़ी सी संतोष होयो, आगे चाल्यो तो बियाबान आ गयो, तो शेर बघेरा दड़ूकता फिरे, अर अब चाले कठे, ना तो दिन छिपण लाग गयो, ना गाम ना गोठ, अब के करूं, शेर तो तने खासी। निरा ही फिरे बींगे मां, बे तो जंगल में तो शेर ही फिरे बापड़ा बियाबान में तो। बे फिरे तो पूठो मुड़ के आंख मीच के खड़ रह गयो। ए चौथ माता, जे मेरी माँ मेरी खातर चौथ करे, तो कह आज आवड़ी मेरी काढ़, आं शेर बघेरों बचा, मने गाम निजर ल्या कठे नेड़े तेड़े। तो पूठ मोड़ के 5 मिनट खड़ रह्यो, अर पिन्ने मुंह फोर्यो, तो नेड़े ही तो गाम बस गयो, अर आपके दिया बत्ती हो रह्या, चानणो दिसे अर गाम राह लाध गयो, को शेर न को बघेर बठे बन न कोई बात। सारो कीं सब हो गयो, सफल हो गयो। जना बण देख्यो भी हाँ, करे तो माँ मेरी खातर ही है, पण तू तो गुस्से में आ गयो। आगे चाल पड़्यो। चालता चालता अर एक नगरी के मां दिन तो छिपेड़ो होई। अर एक बूढ़ड़ी बारले पासे गाम हो जको सागे बा पूड़ा पोवे, सागे बा रोवे। कहे, बूढ़ड़ी, तू सागे पूड़ा पोवे अर सागे रोवे, रोवे क्यां खातर है तू? कहे, दुखी हुवे जको तो पूड़ा ही कोन पोवे। के बेटा, के बताऊं, यूं दुखी ऊपर के होसी। के ओ राजा है नी म्हारी नगरी को, छठे महीने न्याई पाके म्हारी। छठे महीने एक आदमी ने घर दीठ बलि चढ़ावे। मेरे एक ही बेटो है, अर इन्ने आज बलि चढ़ा देसी, मैं तो एक ही रहेगी। तो मेरे बेटा खातर इयां करूं, ले भाई छेकड़ का पूड़ा पोगे तो जिमा दूं के। अब भाई मृत्यु का आगे किसा तो इन्ने भासी, किसा मन्ने भासी, आज मेरो बेटो खत्म है के। कहे बूढ़ड़ी, या तो छोटी सी बात है। के क्यों? के तू इयां कर, पेट भर के मन्ने खुआ दे पूड़ा तो, अर तू रो ना के। तेरे बेटे की जगह बलि मैं चढ़ूंगा। ना भाई, तन्ने पारके पूत ने बलि क्यों चढ़ाऊं मैं? मन्ने कठे कितनी पराछित लगेगी। आज तो भाई मेरो घर को नंबर है ना, मेरो ही जावो के। तू बेटा क्या में जाके ना, आज तेरे बेटा वाली जगह मैं जाऊंगा के। तेरो बेटो कठे सोवे, बठे मन्ने सुणा दी, तेरे बेटे ने आगे सुणा ली तेरे कन्ने। के चंगा भाई, बीने जिमा दियो, तो आंसू तो बींगा क्यां सूखे है। के भाई कद सी आओगो वो बता दे ही मन्ने। के भाई 12 बजे आसी बेटा, बुलाण ने न्याई गमा देसी के। के चंगा भाई का। तो वो तो आपके सो गयो, अर बेटे ने माँ सुणा लियो के माँ, माँ बड़ेड़ो मने कुण छोड़े, मने तो आज बालेगा के मने तो जाणो पड़सी। के बेटा के ठा, वो छोरो आए है तो इयां कहे के तेरे बेटे की जगह बलि मैं चढ़ूंगा। तो के माँ मैं जीवतो दिन गई फिरूंगा, मन्ने राजा क्यों छोड़सी, कहसी तेरी बलि कण चढ़ायो, तो किने चढ़ायो तेरी बलि में? के बेटा देखां कोई एकर, तू हट सो जा। तो वो तो सो गयो 12 बज्या, अर वो तो आयो, आयो जद आप कहे के चाल भाई, सुते है जागे? के ना भाई जागतो हूँ। तो के चाल, कहाँ चालो? तेरी आज बलि को नंबर है के बलि चढ़ना है तने। कहाँ चढ़ना है? के बूढ़ड़ी कहाँ? के तू इयां कर, एक गुड़ की डली, अर एक सुआ नाल को तागो, अर एक पाणी को लोटो, अर दाणा ल्या दे मने, अर बित्ता मने ल्या दे। के वो लेगे उठ गयो, पण ल्या दिया बापड़ी। जागे न्याई के बिचाले बैठ गयो, गुड़ की डली आगे मेल ली, सुआ नाल को तागो आपके गोडा पर मेल लियो, अर पाणी की कार दे ली आपके बार बार। अर बा जका आपां आखा ढाळां हाथ में लेगे सूरज ने लोटो ढाळां, बी बजा आपके बण तो दाणा की कार दे ली। बैठ गयो आंख मीच के। अर आपकी चौथ माता ने लाग्यो सिंवरण, हे चौथ माता, आज मने ई न्याई मूं जीवतो काढ़ दे, तो मैं मेरी माँ की चौथ माता ने ऐनी असलीक मानूं, अर मेरी माँ ने मैं कदी कीं कोन कहूँ, अर मेरी माँ ने जाके मेरी माँ करेगी ज्यूं ही मेरी माँ की आशीर्वाद लेस्यूं, अर करेगी ज्यूं करण देस्यूं, ल्या के कमा के मेरी माँ ने सारो कीं देस्यूं। आज मने बचा दे तो। तो वो तो आपकी बैठ्यो चौथ माता ने सिंवरे गयो, वहां तो न्याई चिण दी, अग्नि दे दी, दे के पासो हो गया। अर वो आपकी आंख्यां मीचेड़ी, अर चौथ माता ने सिंवरे, हे चौथ माता, मेरी माँ मेरी खातर करे तो आज मेरी जान उबार देई, अर इंग माँ मेरी राख ना करी, मने जीवतो काढ़ दे। तो मैं मेरी माँ को कह्यो कदी कोन उलटूं, मेरी माँ के कहे चालूं। तो वो तो आपके बैठ रह्यो, तीसरे दिन टाबर खेले, खेले, खेलता खेलता मारी कांकरी जब न्याई तो घर ना आई करे, आज 3 दिनां न्याई पाकी, 6 महीना न्याई पाकी करे। के कोनी पाकी के, के का देखो करण, करण बोले न्याई तो। फिर राजा कन गया के राजा साहब, के हाँ, के आपकी न्याई 3 दिनां पाक गई आज। के पाक गया रे पाक गया, 6 महीना पाके है के। के ना राजा साहब चालो। राजा आयो, आगे देख्यो कांकरी मारी टणकाई न्याई ने, न्याई तो बाजी, न्याई बाजी न के ले भाई भांडा तो के पक गया, ले भाई भांडा उतार लियो थे के। अर बिंगी तो राख हो ही गया वा। बे भांडा उतारण लाग गया चारूं मेरूं। उतारबो करया, उतारबो करया, बिंगे ऊपर जका पांच बर्तन हा, जका पांच, चार नीचे एक ऊपर, बे सोने चांदी का बन गया। सोने चांदी का बन गया, के भाई होळे उतारियो, नीचे माणसां को काम है, मेरे सिर ना फोड़ दियो, भांडा आराम उतारियो, मैं नीचे बैठो हूँ के। के भाई तू माणस कठूं आयो, माणस की तो राख होगी, तू भूत बन गयो के? के ना मैं भूत ना पलीत, थे न्याई में बैठायो बो ही सागी हूँ, अर थे मने बचा के काढ लेग्यो भाई, अर थे मने मार ना दियो, फोड़ ना दियो मेरे सिर, के सावळ काढो भांडा। के राजा साहब देखो, बिंगे बार बार जका भांडा नी, जका सोने चांदी का कांसण बण रे, अर बिंगे तो बार बार उग रिया जुआरा हरिया, जाके देखो के, अर वो तो जीवतो बैठ्यो है के। के जीवतो बैठ्यो है, देख लियो, राख होगी बिंगे, अब के रहो के ना, चालो। राजा आयो, राजा आयो, देख्यो तो भाई, बता भाई, तैं ओ के तोत रच्यो है? के एकर मने काढो पहला, फेर बतास्यूं। तो बे पांचू भांडा चक लिया, चक लिया, ऐसा भांडा तो भाई राजा घरे सोवे तो मेल लिया हो। बिंगे बार बार ज्वारा की कार, पाणी की कार, हरिया ज्वारा उग रिया। के भाई अब तो बता दे, अर बाहर आ जा। के बाहर जद आऊंगा, अर जद ही तने बताऊंगा। के मुड़ के ई नगरी में कोई आदमी बलि ना चढ़ावे, किन्ने ही, किन्ने तकलीफ ना दे, तू सारा मार मार के निमेट देगो के। अर फेर तने बतास्यूं के भी आ बात है अर आ कोनी। के तो चल जा, तने वचन दिया, अब मैं एक ने ही बलि कोनी चढ़ाऊं। के तेरी 3 दिना में न्याई पक्की करेगी, अब 6 महीना कोनी ले, बलि किन्ने ना चढ़ाई। के तेरे में के बल है इसो, वा तो बता दे मने। के मेरी माँ करती चौथ माता का व्रत, मेरी खातर व्रत करती। मैं की पड़ोसण के घरे गयो तो मेरी माँ तो पांच पिंडियां बनावती, अर बा पड़ोसण बनावे दो पिंडियां। अर 12 महीना ताई व्रत करती, मंगसुर लागे मेरी माँ हरेक चौथ का ही व्रत राखती। मैं अभी पड़ोसण कन गयो, पड़ोसण मने कहे, तेरी माँ तो तेरी चोरी करके लकड़ी ल्यावे के, मैं लकड़ी काटतो, लकड़ी काट के मैं मारो पेट काटता माँ बेटो। अर बण मने तो कान भर दिया, मने गुस्सो आ गयो, मैं निकल आयो। अर अब मैं बूढ़ली रोई बापड़ी, पूड़ा पुआई रोई, अर बी आली जगह मैं आयो हूँ, मैं परदेसी आदमी हूँ। अर बी बूढ़ली को बेटो मैं जान के बचायो, मन्ने मेरी चौथ माता टूठी है। जे मुड़गे इसो काम किंगे ना करे, तो मैं बाहर निकलूं, निस तेरी राजधानी को निष्ट कर दूंगा के। कहा भाई, तू तो बली है, तकड़ो कर ही देगो के। बी जको न्याई में जीवतो निकल गयो, जके को इतबार कोनी के। तो कह ले भाई, तैं कह दियो नी तो मैं एक ने ही बलि कोनी चढ़ाऊं, न्याई अब तीसरे दिन पाकेगी, इयां ही घालांगा, बाहर आ जा। आ गयो। कह भाई, तेरे चौथ माता ने जद जाणू मैं सकती। कहा, कह दो घोड़ा ल्याऊं मैं, एक पर चढ़ी तू और एक पर चढ़ूंगा मैं, तन्ने सांकळां हूं बांध के बंदी बना के बिठाऊंगा। तेरी बंदी मेरा आगे गळ में घल जे, और तन्ने बांध के छोड़ूं ज्यूं मैं बंध जाऊं, जद जाणूं तेरी शक्ति। कहा भाई, चौथ माता में शक्ति है के, इयां मैं तेरी शक्ति कोनी जाणूं। कहा लिया घोड़ा, घोड़ा लिए हो तो वो तो आपके भी चौथ माता ने सिंवरे, भी मेरी माँ मेरी खातर करी, तो मैं चौथ माता ने सिंवरूं, भी चौथ माता मने और गिरा टाली, तो मेरी आ ई गिरा टाली, बंदी राजा ने बनाई, और मेरी बंदी खोल दे तू। तो वो तो आंख मीच के हाथ जोड़ के बैठ गयो। कहे चौथ माता, मेरी सारी गिरा टाली तैं तो आ ई टाल, तैं राजा ने बंदी बनाई और मेरी बंदी खोल दे। थोड़ी दूर चाल्या, थोड़ी दूर चाल्या जन आपकी बिंगी तो बंदी खुल गई सांकळां, राजा बंध गयो आप। राजा आप बंध गयो। राजा कह रे भाई घोड़ा डाट लियो, घोड़ा डाट्या। कह भाई तू तो मेरे नाऊं तकड़ो बली है, कह मैं राजा हूँ तो के गयो, तू तो बहुत शक्ति आलो आदमी है। कह देख तेरे गळ मूं निकल गए दो घोड़ा पर चढ़ेड़ा, अर दूर दूर आपां चाला तो मैं बंदी बन गयो, आ बंदी तू काढ़ मेरे ली, अर अब आपां घरे चालांगे। तो बण तो चौथ माता ने सिंवरी, चौथ माता ने सिंवरता ही राजा की तो बंदी खुल गई। दोनों जणा घरे आ गया। घरे आ गया ने कहे, मैं तो तने बड़ कुंवार बेटी ब्यास्यूं के, तू तो बहुत बलिवान तकड़ो है के। जणा आला गिला बांस कटा गे, सरबा सोवणी चमरी रुपाई सात सखियां ने बुला गे मंगल गायो, राजा आपगी बेटी बिने ब्याह दींदी। ब्याह दी जणा बा जावे कठे, राजा तो आपगी मेल चिणा दियो, अर बेटी ने पासे मेल चिणा गे अर बैठा दी बेटी जवाई ने। तो भाई बैठ गया बठे, केमी माँ चेतावई, ब्याह हो गयो, धन मिल गयो, भूल गयो। तो सावण भादुआ को महीनो आयो, बरसे मेह, चमके बिजली, ठंडी चाले पून, जद आई माँ चेते। के रानी, का आज मेरी माँ में तो बहुत फोड़ो है के। ओ तो मेह तो म्हारे ही गाम पर बरसे। के थारे गाम है? के हाँ है। के थारे माँ बाप है? के बाप कोनी, माँ है। तो के फिर माँ ने थे एकली क्यों छोड़ी, मन्ने अठे क्यों बैठाई पीरगा माँ? के तेरे गाम है बठी चाल। के मेरे गाम में है के, मेरे झूंपड़ी है। के झूंपड़ी में ही चाल। माँ तो ली। के माँ है। के माँ कनी चाल, मैं तो हटको रू नी पीरगा माँ सासरे जिस्यूं कर। तो बा माँ चेता आई जणा बण बात करी ने बे तो दिन गई चाल पड़्या। चाल पड़्या तो माँ में लार ने फोड़ा पड़े, माँ हूँ लकड़ी कटे कोनी, ल्याईजे कोनी। बापड़ी गोबर चुग गे ल्यावे, अर गोबर थाप थाप गे थेपड़ी, अर आपको टेम पास करे। बई बेचे, बई बाळे, बांगो ही चून पानी ल्या गे, अर आपको रोटी पानी बना के खावे। तो कई दिन ही हो गया बिन तो, कई साल ही बीत गया। बाई पड़ोसन, बे बेटा अर बहू आवे ने बाई पड़ोसन आई, कहे भाई आज तो तेरे तो सोने को सूरज उग गयो, तेरे तो बेटो बहू ने ले गया आवे है के, अर तेरो बेटो और बहू आण लाग रहे है। के क्यों भाई जगती में पुलो गेरे, तेरले टुचकला हूँ तो बो गयो, तई तो बिन हवा भरियो के। अर तेरले शब्द सुन गे अर बो मेरूं बेटू हो गयो, मेरे एक ही बेटो ते कढ़ा दियो। अर अब कठे बेटा पड़े है, कठे बहू पड़ी है, कोई सिंह वगैरह खा गया है, क्यों मने जीवती ने बाले के जगती में पुलो ना गेर मेरे। के ऊंची चढ़ गे देख। के क्यां पर चढ़ूं, झूंपड़ी पर चढ़ूं तो ही पड़ जाए, डूंचे पर चढ़ूं तो ही पड़ जाए, मैं चढ़ूं क्यां पर, मेरे के मेल है। तो के बटोड़े पर चढ़ जा। बा आपगी लगा गे की सारा लकड़ी में बटोड़े पर चढ़ी, चढ़ के देखे तो के हाँ भाई, है तो मेरो ही बेटो, मेरो ही बेटो आवे के। घणी आछो भाई चौथ माता, तू मने टूठ गई तो घणी आछो के। तो वो बेटो उठ गयो तो ही बण आपका चौथ का व्रत कोन छोड़्या। अर आपको जित्तो करती नी बित्तो करियो ही करियो बण। पांच पिंडिया बनावणा, एक बेटा को टाल देणो, वो किन्नी छोरे ने और ने दे देणो, एक कन्या ने दे देणो, एक गऊ ने दे देणो, एक आप खा लेणो, एक आपको बच्चा ने दे देणो, भोला बच्चा फिरे गलियां बन। तो पांचू पिंडिया बना गे, अर बा तो आप किसे बिंगा बस्तर, किसे नी, आपका पाट्या पुराना पेरे फिरे बापड़ी, क्यांगा गाबा ल्यावा, क्यांगा नी। तो आपकी नीचे उतरी, बटोड़ा पर उतर के चाली बेटा बहू के सामने ही, ले भाई मेरे बेटो आ गयो। के माँ चाल सुणी नहा धो, अर सुणा बस्तर पेर, अर मने पधार के ले चाल। के बेटा कठूं ल्याऊं बस्तर, किंगी कमाई का ल्याऊं, तू तो उठ गयो। अर मेरे कन तो सही है गाबा, मैं के पेरूं, के नहाऊं, के धोऊं, अर के निचोऊं। के ले माँ कोई बात नी, बा बहू के माँ मने है बिसे ने बधार लियो, के थे हो बिसे बधार लियो। बधार के लेगी, ले जाके अर माँ बैठा दिया बहू बेटा ने, आपकी देवता के धोक मरा दी बापड़ी। तो धन तो वो बेटो घणो ही ले गयो, राजा दियो धन घणो ही, घणो ही धन दियो। जणा बा तो आपकी सारो किया कह बनी, आपणे चेजी लगाओ के, आपणे मेल चिणाओ के, आपा तो राजा रानी बन के बैठांगा के। तो बण आपको मेल चिणानो शुरू कर दींदो। अर बा बुढ़ली तो बियां ही व्रत करे, अर बियां ही बा बहू है जकी कन्ने बैठे अच्छी तरिया भी सासू की कथा सुणे, अर पिंडियां बना बना के दे सासू ने, ल्यो सासू थे बांटता ज्यूं बांटो, थे थारे बेटे खातर व्रत करया तो थारे बहू आगी। तो अच्छी तरिया आपके बे तो सारो की करे तो मेल चिणीज गयो राजा के बरोबर ही, राजा रानी बन के बैठ गया। अर बी बूढ़ली ने चौथ माता टूठ गई भाई। ई चौथ माता में इतो फल है भाई, आ चौथ माता है बेटां की, बेटां खातर करे बेटा विधवा ही करो भली, ई चौथ को व्रत में कोई की को लागे नी, आ सुहाग की चौथ कोनी। तो पोह की चौथ है, पोह की चौथ रखो तो आपके बेटा ने सुख शांति मिले, धन दौलत मिले। अर मैं तो भाई थन चौथ माता की कथा कह दी बेटा, थन अच्छी लागे तो मेरे वीडियो लाइक करो और मेरे वीडियो आगे चलाओ। थाने मैं गणेश जी की कहानी कहूँ, बा थे ध्यान हूँ सुन लियो। तो किसो ही व्रत हुवे, किसी चौथ करो, आ कहानी थाने जरूर सुननी चाहिए। आ कहानी सुनने वाली है गणेश जी की। पहली सुनो, भले पछे सुनो, गणेश जी महाराज की पूजा करो, और गणेश जी की कहानी जरूर सुनो। तो आ कहानी थे सुनस्यो जद आपणो व्रत आयो होसी, और गणेश जी पूजा करांगा जद आपणो व्रत सफल होसी। तो एक नगरी में भाई एक राजा हो, बी राजा के नगरी में भांडा घड़न आलो कुम्हार रेंतो। भांडा घड़न आलो कुम्हार रेंतो तो बिंगा बापड़े के बो ही रोजगार हो। घड़िया घड़े, न्याई घाले, बा पक्के कोनी, काढ़े जना बे तो घड़िया फूट जे। तो बे पूरा दुखी हो गया कुम्हार कुम्हारी, बेटा बिंगे चार, तीन मोटा मोटा, एक हो छोटो। तो बे चार बेटा तो बा कुम्हारी तो अकगी के देख माटी ल्यावां, किसी दोरी कमावां, अर भांडा घड़ां, आपणे तो आई कमाई है, आई आपणे फूट जे न आपां के खावां के। तो कुम्हार गयो राजा कने के राजा कोई उपाय बताओ, अर मैं तो न्याई घालूं, अर बा न्याई पके कोनी, भांडा नीसरे कच्चा, बे फूट जे के। अब मैं के खावां के? के भाई कोई पंडित बुलाओ, कोई विद्वान पंडित हुवे तो पुजारी पंडित बुलाओ के। तो राजा पंडितां ने बुलाया, बुलाया ने एक पंडित हो भाई कोई विद्वान, वो कहे के भाई मैं कहूँ ज्यूं कर ले के तू? के भाई करनो ही पड़सी भूख ने। के तेरूं करीजे कोनी, बता तो मैं देस्यूं। के महाराज भूख रे आगे करनो पड़सी, मेरे ओही रोजगार है, ओही मेरो पक्के कोनी, मने थे केस्यो जी करनो पड़सी, मैं कर लूंगा। के तेरे बेटा कित्ता है? के चार। के चार बेटा है तो एक बेटे ने तू बिचाले दे दे के न्याई गे। अर छोटो देख के बिने तू बिचाले दे दे न्याई गे, न्याई तेरे दिन गे ने पक्केड़ी ला देगी त्यार की के। अब देख्यो देख बेटा ने मार गे, अर कमाई कठे मेलांगा, बेटा खातर तो भाज्या फिरां। तो वो इयां करतो करतो अफसोस गै मार घरे जागे दोन्यां आपगी समझौतो कर्यो के भाई आपां इयां ही जाण लिया, आपणे तीन ही आ बेटा, तो आ पक जेगी तो कोई कमाई तो चालेगी, आपणा के खावां आपां के, तो आपां तीन ही संभाल लिया बेटा, दे दियो भाई और के करां। तो बां तो आपगी बिचाले न्याई गे बिने दे दियो, दे दियो जन वो तो बैठ गयो जागे, अर बां न्याई घाल दी। न्याई घाल दी, छोटो सो छोरो सो गयो वो तो, अर अग्नि दे दी न्याई ने, अर दे गए, अर यां अफसोस में हो गए, बैठ गया, के ले भाई बेटो तो गयो, न्याई तो कड़क सीक पकसी, बेटा तो तीन ही रह गया। दिन के उठ के देखे तीसरे दिन, तो आपके न्याई तो बाजे टणे टणे टणाटण बाजे। तो बा माँ है जकी आ संकट चौथ को व्रत हो माँ को, तो माँ तो गणेश जी की पूजा कर ली। ले भी बेटो तो गयो जो गयो, बण बा तेरी पूजा तो तू ना छोड़। तो बीं दिन व्रत हो, बीं दिन आपके बण तो पूजा कर ली गणेश जी महाराज की, आच्छी तरियां आपकी गणेश जी ने सिंवर गेर पाठ पूजा कर गेर सो गया। दिन के देख्यो तो न्याई तो पक्की, पक्की जा गया। आज कह भाई न्याई तो पक गई, बेटा तो तीन ही रह गया। इयां करके न्याई उतारन लाग गया, तो सारी न्याई उतार ली। बिचाले वो तो आपके बैठो आनंदू जीवतो बैठ्यो न, फेर वो तो भाज्यो राजा कने, के राजा साहब, के हाँ, के चालो मेरे बेटो ही जीवतो है, न्याई पक गई, ओ के चैन सोयो, चालो देख गयो। राजा आयो, राजा आयो न राजा देख के बोल्यो, भाई कुम्हारी ने बुला, बण के जादू कर्यो। बा कुम्हारी आई, कहा भाई तेरी न्याई मूं तेरो बेटो कुकर बच्यो, मने या बता। के महाराज, मैं तो कीं जादू कोनी कर्यो, मैं तो मेरी संकट चौथ गो गणेश जी की पूजा करूं। साल में 24 चौथ आवे, तो मैं सारी चौथ राखूं, तो मैं गणेश पूजा करूं। बा मेरी छोड़ी कोनी चौथ ही, अर चौथ की मैं गणेश जी महाराज की पूजा करी, अर बेटा खातर ही वह संकट चौथ है, जद मेरो बेटो बच्यो है चौथ माता के कारण। अन चौथ माता बचाई है मेरे बेटे ने, मेरे कने कोई जादू कोनी। तो बेटो तो बिंगो जीवतो निकल गयो, बेटा चार का चार रह गया। राजा तो जागे, अर सारे नगरी के मां, अर आपके रुको फेर दियो, के भी चौथ माता का व्रत करो, तो गणेश जी की पूजा जरूर करो के। तो आ संकट चौथ है, इंगी गणेश जी की पूजा करोगा नी, जद आपणो संकट टलेगो। ओ देख लो, दुआगणा ने सुहाग है रे, बेटो न्याई में देड़ो अग्नि में जीवतो निसरी है। तो भाई आ कथा कहानी थाने जरूर सुननी चाहिए बेटा। आ कहाणी सुणस्यो गणेश जी महाराज की, जद थारो बरतायो होसी। ओ देख न्याई में देड़ो बेटो निकल आयो। राम बेटा, राम राम। मैं थाने गणेश जी महाराज की कहाणी सुणा दींदी। कोई चौथ आओ, किसी चौथ आओ, आ कहाणी थे जरूर सुणे करो। आ कहाणी बहुत अच्छी वे। गणेश जी महाराज की पूजा, आपां गणेश जी ने हरेक चीज में पहला मानां। गणेश जी बिना आपणो काम सही कोनी हुवे। तो आ कहाणी सुण ले करो, लालड़ो बटन जरूर दबाए करो बेटा, लालड़ो बटन दबा के अर आ कहाणी सुण ले करो। आ कोनी के छेकड़ कहणी है, आ कहाणी चाहे पहला ही कह ले करो, चौथ को व्रत हुवे नी, पहला कह ले करो, भले पछे कह दे करो, कहाणी आ जरूर सुणे करो। तो आ कहाणी मां आपां ने बहुत फायदो है, अर ईस्यूं आपणे फायदो हुवे। आ कहाणी सुणो नी बेटा, तो गणेश जी महाराज का लाडू हुवे, तो वो लाडू जरूर चढ़ाए करो। जोड़ो चढ़ाओ तो सारनो अच्छी बात है, नी एक तो जरूर चढ़ाए करो। गणेश जी महाराज लाडू स्यूं राजी हुवे, तो आपणे फायदो हुवे। तो गणेश जी का तो लाडू जाए है बेटा, गणेश जी का दो लाडू चढ़ाए करो। जद आंगी कहाणी सुणो, पूजा करो, जद दो लाडू जरूर चढ़ाए करो। राम ही राम।